आपका धन देखकर पड़ोसी जीवन भर सो नहीं पाएगा, क्योंकि इस धरती पर कुछ ऐसे भी पड़ोसी पाए जाते हैं जो अपने दुख से ज्यादा दूसरों के सुख को देखकर दुखी रहते हैं। आज मैं इन्हीं दुष्ट विचारधारा वाले पड़ोसियों की नींद को उड़ाने के लिए हनुमान जी का एक बहुत ही चमत्कारी मंत्र का उच्चारण पाठ करने जा रहा हूँ, जिस उच्चारण पाठ को श्रवण करने से आपको इतना धन प्राप्त होगा कि उन सभी पड़ोसियों की नींद जीवन भर के लिए उड़ जाएगी जो पड़ोसी आपको देखकर घृणा करते हैं। क्योंकि सनातन धर्म शास्त्रों के अनुसार हनुमान जी का यह दिव्य मंत्र कलयुग में उन सभी भक्तों को सभी बाधाओं से मुक्त करके धन दौलत से परिपूर्ण रखेगा जो व्यक्ति धैर्य के साथ सही कर्म करते हुए हनुमान जी के इस चमत्कारी मंत्र का पाठ करेंगे या पाठ उच्चारण को श्रवण करेंगे। अगर आप भी जीवन भर धन दौलत से परिपूर्ण रहना चाहते हैं तो इन नियमों को अपनाकर हनुमान जी का ध्यान करते हुए अपार धन प्रदान करने के साथ साथ जीवन भर सभी बाधाओं से मुक्त रखने और सभी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती हनुमान जी से करते हुए मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार सुने और कमेंट में मनोकामना पूर्ण करने की अर्जी लिखकर हनुमान जी से अपार धन दौलत प्रदान करने की चमत्कारी कृपा तुरंत प्राप्त करें। हनुमान चालीसा सुनने के बाद या सुनने से पहले इस मंत्र उच्चारण पाठ को सुनने से सभी सुखों की प्राप्ति होना तय माना गया है, इसलिए आप भी भक्ति भाव से पूरा श्रवण करें। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं
भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा
ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा।
ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे
ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा।
ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्।
ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा।
ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा।
ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः। सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम्
महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम् ॐ हं हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा
ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ॐ हम हनुमते नमः सर्वकार्यसिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहम् महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहम् करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरम् भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्।
ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। ललाटे सुशोभितं महातेजः देहं महाज्ञानदं च सदा सत्त्वगेहं। करे वज्रशक्तिं सदा सिद्धिकरं भजे हनुमन्तं महायोगवक्त्रम्। ओम हम हनुमते नमः सर्वकार्य सिद्धिं मे देहि अपारं धनं मे देहि स्वाहा। अगर आप भी इस मंत्र के प्रभाव से जीवन भर सुखी रहना चाहते हैं तो इस चमत्कारी मंत्र को 11 से 108 दिन तक जरूर सुनें। वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी जरूर बजा दें। भक्तों, धैर्य के साथ सही कर्म करते रहें। हनुमान जी आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति बहुत जल्द करेंगे। भक्तों।